देख ना दई, देखते देखत कतका टाइम होगे। अउ माँ ल बोल के आए, मैं जल्दी आ जाहूँ कहिके। अरे। अउ जल्दी नहीं जाहूँ ना, घर में चिल्लाही, तेकर ले जल्दी जल्दी जाथों दई। मोर माँ इंतजार करत हे मोर। माँ। अई, आ गेस बेटी? हाँ माँ, आ गेंव। अई, त मोर प्रसाद नी लाए? ए प्रसाद, देखी मोर सुरता। मैं ना मोर सहेली मन ल पकड़ा रहेंव। अब तोला जल्दी जल्दी नी जाहूँ, घर नी पहुँचहूँ ना, त मोला चिल्लाही करके ना, ओकरे हाथ में प्रसाद ल पकड़ा रहेंव। अब देख ना, जल्दी जल्दी के नाम से ओकरे हाथ में भुलाएंव माँ। भुला गेस? हाँ। अउ देख तो, मोर बेटी मोर बर प्रसाद लाही कहिके, मैं रास्ता देखत हाबों। सुनत हस माँ? हाँ। अब ओतका दूर गे रहेंव ना, उहाँ ले पैदल चलत चलत आत हों ना, एकदम थक भी लगत हे, अउ मोला जोर से भूख भी लगत हे माँ। भूख लगत हे? हाँ। कइसे गोठियाथस ओ? हई, अभी रात हा आधा नी होहे, अउ तोला भूख लगत हे, मैं तोर बर कहाँ से खाना रखहूँ? देख ना माँ, घर में कुछ भी तो होही माँ, उही ला दे दे ना माँ। अब तोला ओतका कन पइसा दे रहेंव बेटी, उहाँ नाश्ता पानी करे होही, कि मैं खाना ला कम बनाए रहेंव। अब देख ना माँ, संगी साथी में जा रहे त ओतके कन पइसा का होही? देख ना माँ, ओतका दूर ले चलत चलत आए हों, एकदम थक भी गे हों, अउ भूख भी जोर से लगत माँ। घर में कुछ भी होही दे ना माँ, एकदम आज भूख सहे नी सकत हों। नाश्ता पानी तोर बाबूजी लाए रथे ना, त ओला देथों, अउ कुछ तो घर में है नी, भांचा ल खाथे कहिके भात बचथे, ओला डुबा देथों। देख ना माँ, उही ला दे दे ना माँ, आज एकदम भूख मोला सहे नी सकत हे माँ। देख तो दई, अब ए लइका के कलई तो देख महूँ ल नी सकत हे, अइसे करथों, मैं बासीच ला दे देथों। ले माँ, जल्दी लाबे, मोला भूख लगत हे जोर से। बेटी, तें एकरा बइठ, मैं बासी लेके आत हों। राधा। हाँ माँ। ये दे बेटी बासी, अउ सुंदर खा ले, मैं कन बाड़ी तल ले आत हों, ठीक हे? माँ, माँ। माँ। देख तो भगवान, अइसे लगत हे मोला, जइसे कोई आवाज देत हे अइसे लगथे। तेकर ले जात हों, मैं घर डहन जाके, मोर लइका ला भी सुंदर बासी दे के आए हों, तेकर ले जाके घर ला देखथों। माँ, माँ, माँ। अई, राधा, अई, कइसे करथस? जोर से पिरात हे, माँ। का होगे बेटी तोला? माँ। का होगे राधा तोला? माँ। मोर लइका कइसे करत हे? राधा, पेट जोर से पिरात हे, माँ। तोला का होगे राधा? तोला का होगे बेटी? हो रे, हो रे। भांचा! माँ। का होगे वो? ये दई, ये। का होगे वो? मोर लइका कइसे करत हे? का होगे राधा? का होगे वो? दिखा ना रे। ये दई। का होगे वो? मैं बासी ल दे पारेंव दादा। ए, काबर बासी ल दे होगे वो? मैं का जानों का? बासी ल दे दादा, ओकर पेट अतना पिरात हे दादा, मैं का करों? ए, कोई झन ना फूकबे। ना, ना, ना। माँ। हाथ ना रे छूबे। राधा, चुप ना रे। मोर पेट अब्बड़ जोर से पिरात हे, माँ। बेटी लगा दे तो राधा, चुप। ये दे, एकर हाथ ना रे छूही कहात रे। नहीं जाना जी? कइसे काम करेगा? मोर पेट अब्बड़ जोर से पिरात हे, माँ। अरे यार, कोई नहीं है। गौंटिया जयराम, जयराम, आत, आत एक कनी। जयराम, आत, आत। अरे बड़ा भारी बुता आ गे हे मन्नू गौंटिया का। जल्दी आ। भारी पीरा हे भाई, मैं उसने पीरा नहीं देखे हूँ। धर ले ना। तोर ह पिरात हे। मोर नहीं पिरात गा, लइका के। अरे मैं कथों तोर ह पिरात। हाँ, चल जल्दी आ। वो दे मैनपुर में। हाँ। मैनपुर में, मैनपुर 2 में भागवत सुने गे रिहिस गा। बड़ा भारी पंडित आइस, उहाँ लइस तहन बासी ल खा दिस। ओहो। वइसन पिरात हे टूरी के पेट ह, फेर कोन जनी हे। कइसा? बड़ा विचित्र आदमी हे तहूँ जी। त रद्दा में तेह लेगत हस मोरे ले चला जल्दी आ। ये दे। बाप रे। धर, ओलकी हे ना? ई हरे? हाँ, ई नोनी हरे, धर। ओहो। बने देखबे भाई, हाथ नारी ले। भारी वा अल्ली तल्ली देथे भैया। देखा नोनी कतका अल्ली तल्ली देथे, छुअन दे वो। ओहो। आज का आजकल के माईलोगिन मन के हते, एक हाथ में नी बने, दूनों हाथ में धरबे तब बने जमजमा के बनथे। ले। कैसे गा? कैसे? तोर अक्कल हावे दुनिया। कोन गाड़ा हे का तेहा? देख, इसने हुदरे कोचके बर लाने हस मोला जी। ते ह खुद हुदराय कोचकाय बर परत हस, तेल में काय करूं? कैसे? टूरी के हाथ ला, डोकरी के हाथ ला धरथस, टूरी के छोड़ के, डोकरी के धरे हस। अरे, मैं हूँ ओकरे हरे का कहा? अरे, एकर ला छू ना भैया। हरे? का? हाँ। हाँ। जय भोलेनाथ, हर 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 हर, पीपर करे बांधे मुसवा भूखन मरे। जानदार हूँ, जानदार हूँ। हाँ। हाँ। जानदार हे? हाँ। काय? एकर हाथ में नारी हे। ता काकर, तोर दई के नहीं नारी? कैसे उटांग, उटांग? सबो झन के में त नारी। हाँ गा, नारी के द्वारा पता चलथे। हाँ, त काय बीमारी हे? एकर पेट में बीमारी हे। त महूँ त कहा तो काय बीमारी? त ए बीमारी ह मोर दारी नी बने। त काकर से बनथे? वो छोकरा पीला वाला मन के ह बनथे मोर दारी। अच्छा। अउ ये छोकरी हे। हाँ। त एकर बर छोकरी लागही। त कोन ला बलाहूँ जी, भारी पिरात हे भैया। अब ये दे भारत सरकार हे ना, अउ छत्तीसगढ़ सरकार ह, हाँ, मितानिन बनाए हे। अउ? अउ गांव-गांव में पहली काय कहा? सुइन। सुइन कहा हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो वइसने मन न छटके बिर्रे बाँचे बुचा हे, ती मन ह जानही एकर बुता ला। ते नहीं जानस? मैं नहीं जानों। का जानों, तोला बला रहे हूँ। ले ठीक हे, जाबो ततका बेरे ना दू पौवा मोला पियाबे। ले जा। ते ह पियाबे धुन मैं पियाहूँ? ते ह पियाबे, नहीं जाने त नहीं। चल बइगिन कर जाथों, कते पारा रथे वो, कते पारा म रथे। ए बइगिन, ए डॉक्टरिन। ए नोनी, या, चल न रे, छुरा जाबो रे। चल। चल ले, चल जाबो दाई। अरे, हमर गाँव ही नहीं छोड़ा रे। हाँ, हाँ। चल, चल। चल, चल। आ, रेंग रे, साय, साय, रेंग रे। रेंगते तो हवंव, कतेक ले रेंगो? ये कोन ला पूछो? ये डोकरी कहाँ के पूछथो? ये डोकरी। अई, का हे गा? जय राम। जय राम, जय राम। कोन गाँव रथस? हमन हा? हाँ, हाँ। वहाँ। ए, सुन ना। कल्लारी। का, ए गा? ओए। ओला झन पूछ। एदे बइठे हे, तेला पूछे, अउ जादा जानथे एदे। ये। ओ ह राजगौरा रे मुंडा। ता कोन गाँव रथो? हमन हा वहाँ कोलदा खल्लारी। अच्छा। हाँ। मन्नू गौटिया ल जानथो? हाँ, ओला मैनपुर के। हाँ, ओला जानथो मैं। हाँ, हाँ, ओकरे भांचा हरों मैं हा। ये ओकरे भांचा हरस रे। हाँ, केचकेचा कहाथे। ये केचकेचा हरस, अब्बड़ बाढ़े रे। ते वो बैगिन हरस का वो? हाँ। ये भारी दिन में देखे हूँ डोकरी। ये कोन हे? ये हा? हाँ? ये मोर छोटे बेटी हे। हाँ, त डोकरा त अब्बड़ दिन के मर गे रिहिस। चुप रे। नी मरे रिहिस रे दारी। मैं मर गई त पीछू अइस का कहात? नहीं रे। ले त चलबो, मैं तुहन मन ल बलाए ला रे। हमन ओकरे बर तो निकले हन। ले चल डोकरी चल। ले चलो। चल, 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 चल। अउ कतेक दूर हे रे? बने डॉक्टरिन तक हो। अरे, कतेक दूर हे? 22-45 किलोमीटर हे। बाबा रे, हाँ। रेंगत रेंगत भई के हो जाही। ते आघू म रेंग डोकरी। तेकर ले एक काम करथन रे। हाँ, ले। कहीं कहीं गात जाथन। हाँ, ले चल। ले चलो। ले ना गा ना ता। ए तोरी काया ह जल जाही गा, तोरी चोला ह जल जाही गा, तोरी काया ह जल जाही गा, तोरी चोला ह जल जाही। बने जानथस डोकरी। या ता गा। मैं अतेक दिन ले सुनेच नइ रहेंव। तोरे साया ह जल जाही वो। आय? तोरे लुगरा ह जल जाही वो, तोरे पोलखा ह जल जाही वो, तोरे चड्डी ह। अरे, उसने कही? ए हा तो कहाथस डोकरी, तोर साया जल जाही, तोर पोलखा जल जाही। उसने नहीं कहाथों रे। त कइसे कहाथस? मैं तोर काया जल जाही, चोला जल जाही कहाथों, ते वहाँ लुगरा, लुगरा। मैं उसने समझत रहेंव। ले चल, ले चल। ये टूरी टूरा कहाँ चल दिस या? आई? अरे, ए! आय डोकरी। कइसे करत हो रे? कान हा अचानक पिराइस हे। कान हा पिरात रही? डॉक्टरिन करा ड्राप डलवात रहे हूँ। ड्राप डालिस? हाँ, एके घांव म छोड़ दिस डोकरी। छोड़ दिस? बने सीखे तोर बेटी। ये देख रे, नवा सिखोत हों रे। ये दारी फेर आही नहीं। हाँ। ये दहा के हम डरवाहूँ। हाँ, बने। ले चल डॉक्टरिन, चल। ले चलो। हाँ, हाँ। ये कर रहा हूँ। ये दे आ गेन। चल बइठ डोकरी कुर्सी में। आई, ये का कुर्सी गा? स्प्रिंग वाला हे। स्प्रिंग वाला हे? हाँ। एला कहाँ लाने हस? गंगा मैया ले। गंगा मैया ले? हाँ। बाबा रे। जतके बइठबे ततके साँय, साँय। लस, लस कर। बइठ जाव का नोनी? बइठ डोकरी। कभू नहीं बइठे रहे हों, बइठ जात हों मैं। बइठ डोकरी। नहीं जानत डोकरी बइठे ला। कइसे रे? कभू नहीं बइठे ते मन, ए देख कइसे बनथे। आई, मैं कइसे नहीं जाने हों रे? ते ह नहीं जानस, तोर बेटी ल बइठारो। ए बइठबे नोनी? नहीं बइठे गा ए हा, अउ नहीं जाने। हाँ, मोर संग बइठही एको दिन। चुप रे। ले, ये हरे छू। ये हरे? हाँ। ये छू तो वो नोनी ते हवो। ले हाथ ला दिखावा। दिखावा। या, का होगे डॉक्टरिन? माँ कसम। ए दई भारी करंट मारथे दाई, ये बड़ वो। करंट? बड़ करंट हवय वो। ये दादा, ये करंट मारथे। हाँ। कते कर हे डामर ला चटकाहूँ। चुप रे। देखा, देखा टूरी तोर हाथ ला रे। करंट मार दिस नानुक टूरी ला। बाबा रे। ए? काय? ये कइसे करथस रे? पेन्ना ला खेले कहिके पेल छीतत रहे। पेन्ना खेले हे, झटका मारिस फेंका गे। तातेक बार डोकरी फेंका गे वो, बने छू। छू डारे हों रे मैं हा। का बात हे? कइसे? छू डारे हों। पता चल गे? हाँ। महूँ ल पता लगान दे। कहाँ हे मोर ये सामान ह? पता लग मोर डेमा हो। ए हा भेजी। अरे डायनेमा का बीमारी अस पता चलबे। अउ थोड़ा। हाँ, बस, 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 बस। कांटा घूम गे, भइगे, भइगे, भइगे। जानदार हे। एती आ। हाँ, डॉक्टरिन, लजाथस। मैं तोर कंपाउंडर बन जाहूँ, बनही? ते डॉक्टरिन, मैं कंपाउंडर। जानदार हे? जानदार हे। महूँ जानदार हों रे। काय? नहीं जाने? का बीमारी? बताओ। हाँ। वो टूरी हे ना, परमानेंट हो गे रे, परमानेंट हो गे। डोकरी, परमानेंट मैं जिंदगी नहीं सुने हों, काला कथे परमानेंट हो? माँ कसम पर, डोकरी, काय? परमानेंट ला मैं नहीं जानों, साफ साफ बता। वहू नहीं जाने रे। हाँ। वो टूरी हा आधा शीशी हो गे रे, आधा शीशी। लान ना त मैं पी देथों। चुप रे। कहीं वो पिए के? ते तो आधा शीशी हे कथस त उतरत रहत हे, पी दूँ कहा। बहुत जनी समझे। हाँ, हाँ। अब डायरेक्ट बता। हाँ, डायरेक्ट हम बता। वो टूरी हे ना, माँ बनने वाला हे रे। डोकरी। वाह, मैं बने बतात हों। वो टूरी अभी कॉलेज पढ़त, हमर मामा के बेटी। वो कॉलेज पढ़े चाहे बीए पढ़े। सही हे? हाँ। तोर में। सही त आय गा, सही हे, प्रेग्नेंट हे वो हा। बने पाता प्रेग्नेंट। आय गा। प्रेग्नेंट ला नहीं समझों मैं हा। काय होय हे? काय बीमारी? अरे इंग्लिश में बोला प्रेग्नेंट बोले जाथे गा। अरे छत्तीसगढ़ी में बता न मैडम। पेट में हे गा, पेट में हे। माने पेट भरा दारिस। हाँ। अब डोकरी पेट भरा दारिस। हाँ। सही हे? सही हे। नारा रे नारा ना नारा हे रे। ये डॉक्टरीन। हाँ। एक कर बैठो, आओ। बैठो, बैठो, बैठो। मैं बलात हूँ। मामी। ही, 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 हाँसत हो। हाँ, काय भांचा? घर में डॉक्टरीन आहे। आई, कोन बला के लाइस गा? मैं लाने हों, ते पिरात कइसे महतारी हे? आई, त मैं फुकैया झरैया लाबे केहे हों, त डॉक्टरीन मन ला लाए हस? फुकैया झरैया कहीं चला नहीं जानिस। हाँ। आखिरी में डॉक्टरीन ला लाने हों, त जानिस। आई, त का सेती पिरात कथे, बासी ल देवती पाके होही भांचा। आओ, वो किहिस हे, हाँ? जा ओकर दई ला भेजबे। आई? ओकर दाई ल बताहूं किस। त तोला नी बताइस होही गा? ओए, छोकरा पीला नी बने किस वो। कइसे गोठियाथस रे? भगवान कसम, माईलोगन के माईलोगन बनथे किस। त कहाँ हे ओमन? वो तो बैठक में बइठे हे। हाँ, ले चल। ए डॉक्टरिन, हमर मामी जावत हे। या नमस्ते गौंटनिन। नमस्ते दाई, नमस्ते। ये दे दाई, हाँ। लइका ह ना भागवत सुन के आइस। हाँ। अउ रात ह रिहिस ओ, मैं बासी ल दे पारेंव। हाँ। ओकर पेट अतका पिरात हे। हाँ। ते का सेती पिरात हे दाई, तेह बताते ते बने। ये दे गौंटनिन। हाँ। ओकर पेट पीरन ना, हमन हाथ ला छुएन ना या, त हमन ओकर बीमारी ल पकड़ डारेन या। बीमारी ल पकड़ डारे? हाँ। का सेती पिरात हे ओ? ये दे या। हाँ। तुंहर इहाँ ना। हाँ। नावा सगा अवइया हे या। कइसे गोठियाथस ओ तेहा? बने गोठियात हों या। हाय। नावा सगा अवइया हे। अभी हमर लइका ह पढ़त हे कॉलेज, अभी बर बिहाव नी होय हे, त नावा सगा कोन गाँव ले आथे, त बने सगा होही त लानबे, अलवा जलवा झिन लाबे। या, एकर ले ही चेचक ला भेज देथों। सुन ना गौंटनिन। हाँ। वहू नी समझव या। आई। अब तुमन हा पेट चेक करत हो कि काय, ते समझ नी आथे। नावा सगा अवइया हे, तभी त हमन बर बिहाव नी करन, वो अभी कॉलेज करत हे लइका हा। डायरेक्ट हम बता देन डोकरी। बिहाव हो गिस के कहत रहे हो रे? अभी पढ़त क्यों नहीं जानत? डायरेक्ट हम बता। सुन ना गौंटनिन। हाँ। ओ तोर बेटी हे ना? हाँ। माँ बनइया हे या, माँ बनइया हे। तुमन ला सरम लागथे? कोन गाना हे? ओ लइका ला उल्टा सीधा कही ता। राम, ई पाय तुंहर का फुकइया झरइया नहीं आय। हाँ, त वो लइका के बारे में कोन होथे मन गलत बोलइया? काय बोलत हे? काय नहीं बोलत हे, हैं? ना बैगी ना आय, ना तुंहर का बैगा आय, ना ऊ पाय को तबला वाला फुकइया आय, मैं इकर घर के। भांचा, मोर लइका ला आधा रात कन बासी दे हो, कर सेती ओकर पेट पिराथे, मन गलत गलत बात बोली, मोला अच्छा लागी? रहत हो ते काबर तो दूसरा ल मारथस वो? काबर नहीं मार? ए, अपन आप में तोर बेटी ल पूछ के देख तो। काय? भांचा। काय कइसे करा? ए करा। भांचा। मोला बता, काय की? मैं कइसे बताऊं, तइसे लागथे गा। अरे, कइसे बता, बता। भांचा। हाँ। कइसे बताऊं, तइसे लागथे गा। ते जा ना राधा ल पूछबे का बात हे तेला। ले मोला पूछे का, देखो, दई ह नी बतात, मोला का। ए राधा, दे ना, ये तो चुप बंद बंद हो गई। ए राधा, मामी। का होगे गा? बेहोश असन होगे, टूरी नी गोठियाथे, पीरा नहीं गोठियाथे। अरे, ऐसे, ऐसे करत हे। देख तो दादा, अगर मैं बात ला मैं नहीं पूछूं, अउ कहीं तोर ममा ही, अउ का सही हे, का नहीं होय, त मैं तोर ममा ल काय बताहूं? तेकर ले मोला पूछेच लागी भांचा। जा पूछ। तेकर ले पूछ के देखत हंव। हाँ। ए बैगिन डॉक्टरिन हो, एती आव। हमर ममा का हाथ लेकर बैठो। तुंहर मन बर चाहा पानी लानत। बैठ। राधा। हाँ माँ। कइसे चाहा बेटा? महा हाबे का रोटिया। का बैगिन दाई मन गोठियाथे, का वो बात सही हे? हाँ माँ, बैगिन दाई जो बोली सही माँ, वो सच बात हे माँ। आज मोर से बहुत बड़ी गलती होगे माँ। ले। हत रे चंडाली, तोर से गलती मोर से होगे। मैं सोचे तोला अपन मया के संदेश दे तो कहा माँ, ऐसी बात बोलना ना। मोर ममता ल दाग दाग कर दे बेटी। आज ते मोर मया के संदेश ला ते नहीं धर पाए राधा। नहीं माँ, ऐसी मत बोलना माँ। का नहीं बोलूं मैं तोला बेटी, तोर बाबूजी ला मैं का बताऊं? अब का बोलूं ओकर सामने में? भांचा, मैं का करूं भांचा? मैं सोचे आज अपन लइका ला अपन मया के संदेश सिखात हों भांचा, लेकिन मैं वो संदेश नहीं सिखा सकेंव दादा। मोर से अतका बड़ा गलती होगे भांचा। चुप मामी, चुप, चुप, मत कर। एको कनी गुड़ाखू नहीं धरे हो दई हो। ए, केचकेचा। काय? हमर पैसा देवा ना, हमन अंते जाने जाबो। तुमन जाना हे चाहे, हमर मामा 45 तारीख के आही। अरे, हमन पैसा झोंके बिगर नहीं जा। हाँ, त एकर बैठ, चाहा पियत बैठ। त तोर मामा कहाँ गे हे? रायपुर गे हे। रायपुर गे हे? हाँ। वो काबर गे हे? मैं अभी चुनाव लड़त हे वो। आई तो पेटी राखत हे का? हाँ, विधायक पद बर अभी लड़त हे। हमन एकर हवन चाय पानी। महूँ जाहूँ कहत रहेंव ओकर हेम करे बर। हाँ। झन जा भांचा, ते घरे में कर, अइसे कहिस, त मैं घरे में ये करत हूँ। ते तो काकरो चोरा डारते। काला चोराहूँ? उंकर भैंस भैंसा सेती विज्ञापन देत हूँ अभी। बैठ डॉक्टरी। बड़ा अलकरहा होगे। चल गा जाथों घर डहा। काबर हमर गौटिन देखत होही। आज बड़ा खुशी के बात हे, आज हमर गुड्डी के बर्थडे हे। अरे लइका मन सब कोई आही, घर में कतका खुशी लगही। अब मैं एती रहे रहूं त कहाँ बनही, काबर मोर काम भी होगे अउ मैं भी चलथंव। अउ केहे गौटिन हा, अरे कुछ ओदा सामान ला लेबे कहिके। अरे वो दुकान हे, जाथंव कुछ मिठाई सामान ले जाथंव। काबर हमर गुड्डी मन के घलो के इच्छा रथे का, लइका मन बढ़िया मिठाई खाए के। चलथंव घर डहा। एक राजा है, एक रानी है, पास पैसा है और जवानी है, और क्या जिंदगानी है, ओ, और क्या जिंदगानी है। एक राजा है, एक रानी है, पास पैसा है और जवानी है, और क्या जिंदगानी है, हो, और क्या जिंदगानी है। ए गौटिन, अरे नहीं सुनस का वो? अरे आगे हो, कइसे कपाट खुल्ला हे, अउ दिखत नइ हे गौटिन हा। बाड़ी तरफ गे हे का कथंव? ए कबथे, नहीं सुनस का वो? या, ये कर कइसे बइठे हे? ए बे, कइसे एकर बइठे हस ओ? अरे आधा घंटा तो लेट होइस जी। ओकरेच में एकदम रिसा जथस। अंदर ही तो एकदम चिलकत चिल्लात हवस। ए गौटिन, हे भगवान, आज मैं घर में आंव, मोर गौटिन चिलकत रहय, आज का होगे चुपचाप हे, मोला समझ में नइ आत हे। अउ राधा भी नइ दिखत हे, कहाँ गे हे कथंव? ए गौटिन, अरे गला फाड़ फाड़ के चिल्लावत हंव, ते कइसे चुपचाप हस? अरे तोला कोन काय केहे? अरे पगली, कोई तोला कहे हे? कोई आंख देखाय हो ओकर आंख ला फोड़ दिहंव, कोई हाथ देखाय हो ओकर हाथ ला तोड़ दिहंव। ये तो बता, अरे तोला का का हे गौटिन? अरे का बात यार? अरे चुपचाप हस, कुछ तो बता। स्वामी, आज मोर से अइसे भूल होगे। मैं बताओं तो बताओं कइसे राजा? मैं आज सोचेंव, आज अपन लइका ल अपन मया के संदेश सिखाथों कहाथों। का बोले? राधा कहाँ हे? अरे बेटी, राधा कहाँ हे? मैं तोला पूछत हंव, कहाँ हे? अरे का बात बताए? अरे आंसू गिराथस यार, इही तो बात हे का? माईलोगिन मन कुछ एक कन कहीं हो जाथे ना, तन बस रोना गाना। अरे पगली, तोर पैर पट्टी गवा गिस होही, अरे नाक के नथली गवा गिस होही, अभी आन के मढ़ा दूं, लेकिन तोर रोना मोला पसंद नइ आय यार। ते काबर रोथस, बता ना जी। स्वामी, सोना चांदी के बात होतिस त बात अउ कुछ अलग होतिस। मोर से आज अइसे चीज गवा गे त मैं ओला कहाँ से लाहूँ राजा? अरे पगली, अरे तैं तो मोर रानी अस। अरे दिल चीर के बोल, मैं सुने बर तैयार हूँ। ते काबर घबराहत हे? स्वामी, तोर लइका माँ बनने वाला राजा। का बोलथस? मैं का सुनना चाहत हूँ, ते का बोलत हस? एकर नाम से खामोश रहिते। मैं तोला बार बार बोलांव, आज लइका कहाँ आथे, कहाँ जाथे, ओला तैं चेताबे कहिके, लेकिन आज तैं काय कहत हस? अरे पगली, मैं तोला घर में राखेंव या अइसे तेहा गलत हरकत करे बर? एक झन लइका संभाल नइ सकस, तोला बार बार बोले हूँ, ये बात सही बोलत हस? हाँ स्वामी, ये बात सही बात। अरे, निकल जा, निकल जा। तोला ये बात अच्छा लगत हे? मैं तोला बार बार बोलों, इही दिन देखे बर मिल रहिस हे। अरे मोर इज्जत ला तो देख, आज होत भी हे नहीं, काई रही जाही। तोर मुख काला कर, तोर चेहरा नहीं देखों मैं। तोला जाना हे, धुन नहीं जाना हे? मैं कहाँ जाहूँ राजा? कहाँ जाबे? मैं कहाँ जाहूँ? मार मार के तोर हड्डी ला तोड़ दिहूँ। ये धर ले रस्सी, फांसी हो जा। बार बार मोर कर आवाज लगाथस। तुम ही मेरे मंदिरा, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरी मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिरा, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। मैं देवता मानते तो ये दशा नहीं देखे बर मिलती। आज एक ही लइका संभाल नहीं सकते। मैं तोला का बोले रहे हूँ? आज चाबी दे के मैं गलत। नालायक, चेहरा देखा, वो से बोला करूँ। तुम ही मेरे प्राणों की प्राण तुम ही हो, तुम ही मेरे प्राणों की जान तुम ही, तुम ही मेरे प्राणों की प्राण तुम ही हो, तुम ही मेरे प्राणों की जान तुम ही हो, तुम ही मेरे मंदिरा, तुम ही मेरे मोला तो देवता मानत हस। अरे तोर चेहरा नहीं देखो। आज एक ही लइका बचा है। संभाल नहीं सकते। आज मया के संदेश दे नहीं सकते। औरत नाम में गलत हस। मैं जाँव तो जाँव कहाँ राजा? अच्छा, जाबे तो जाबे कहाँ? मैं तोला बार बार बोलत हँव, अरे औरत नाम में कलंक हस। अरे कलंकनीन, आज ये घर ला तैं ह नरक बनाए हस। एक काम कर तैं, जा जहाँ से हे तोर माँ बाप हे, वहाँ जा, निकल जा, जा। आज के बाद ये घर में मत आबे। तोर लेखे मैं मर गे, मोर लेखे तैं मर गे। हे भगवान, अइसे कोन चंडाल ये घर में आग जलाए हे? नहीं, सही या गलत, भांचा ही बताही। भांचा! कइसे? तैं कहाँ मारे बर गे हस? भैंसा चराए गे रहे। भैंसा चराए बर गे हस। मैं तोला पूछथँव भांचा। हाँ। ये घर में तैं सदस्य नहीं होस, एक बेटा के बरोबर रखे हँव, तैं भांचा नहीं होस, एक घर के मालिक अस तैं ह। हाँ। मैं तोला पूछथँव भांचा। हाँ। ये घर में कोन आथे, कोन जाथे, एकर बर तोला रखे हँव। तोर मामी जो बात बोले हे, हाँ, हाँ। वो बात सही? बिल्कुल सही हे। दो झन बैगिन आहे, डॉक्टरीन आहे। आहे? हाँ। जब ना होला। भाई, बैगिन। ओए। चल, हमर मामा आगे, पैसा झोंकहूँ। आगे? आगे, चलो। ये दे आगे मामा। या, नमस्ते गौंटिया। नमस्ते। ये कोन हे? ये मोर छोटे बेटी हरे। अच्छा, तोर छोटे बेटी हरे। हाँ। अच्छा, तुमन ये घर में आए हो। हाँ। तो का कारण बर आए हो? ये दे गौंटिया, तोर बेटी के पेट पिरात रहिसे। हाँ। हमन हाथ ला छुएन ना, तो ओकर बीमारी ल पकड़ डारेन। का बीमारी? वो तोर बेटी हे ना, माँ बनइया हे गा। का कहे? माँ बनइया हे। हे भगवान, आज तो मोर बाई जानत हे कहत रहे हँव, लेकिन दो झिन फिर जान डरिन। अरे होत बिहनिया मोर इज्जत के सवाल हे। नहीं, ये मन ला कुछ पैसा दे देथंव, ओकर बाद ये मन निपटाथंव। एक काम कर। हाँ। पैसा ले जा अउ यहाँ से रवाना हो जा। या हमला पैसा देबे तहान हमन फेर खल्लारी चल देबो। अरे कतका चाहिए? ये मोर बेटी के 500 हे, मोर 1000 हे। तोर 1000? हाँ। एकर 500? 500। मैं तोला पूछथंव। हाँ। अरे, अइसे तुमन काकर घर ला लूटत हो? या, हमन जगह जगह जाथन गोटिया अउ हमन हा ओतकेच लेथन। एक काम कर। हाँ। ते 100 रुपया ले जा, एला 50 रुपया देथंव। आई, ये दे गरियाबंद ले जाबो तहान हमला उतार दिही। का मोरे घर लगे? हमन हर घर लेथन गोटिया। तुमन ला लेना हे ना? हाँ। चलो ऑफिस में आओ। जा डोकरी, झोंको। अरे नोनी, ऑफिस में जा, तोला ना 500 के नया नोट दिही, ओला झोंकबे, आय? डराबे मत। हाँ दाई। जा। अच्छा आगे, ये खराब। अरे ठोक ले बे चिल्हर। ठोक ले, ठोक, ठोक। अब दाई ह जइसने बोलिस हे, तइसने आय हों गा। बने धरबे रे नोनी, हैं? काला बने झोंकबे कहिथस दाई, वो के बुलाइस हे भाई। हाँ। अउ तीन घांव ले दिस वो। तीन घांव ले दे जाओ, 1500 हो गे रे। चिल्हर डोकरी, चिल्हर। ले जा, इधर ठोक ले, झोंकबे। मैं हा ठोक, हाँ, ले जा। ठोक नहीं झोंको रे। उपराहा घला ले ले जाबे। मैं हा चिल्हर, चिल्हर झोंकहूँ। तीन ठन चिल्हर ले झोंक डारिस। हाँ, ले बने करे, बने धर रबे रे। धर नोनी, गंवा झन। जा। ए गोटिया। हाँ। दे ना बाबा, हमन अंते डहन अउ जाबो। अरे तोला जल्दी जाना हे। हाँ। मैं तोला पूछथंव। अरे चिल्हर लेबे, ठोक लेबे? या मोला चिल्हर, चिल्हर दे। चिल्हर रे? त, वो अरे बस, कामे पकड़बे चिल्हर ला? वो बस में चढ़थों ना। इसे खड़े निकल, आज के बाद तोर जरूरत नहीं हे गांव में, समझ गे? तैं मोर से ओभर गोठियाथस। मैं तोला बार बार बोले हूँ, इसे खड़े निकल तोर घर। रोगहा बठवा रे। दूनो डौकी डौका सड़ासड़, सड़ासड़ मारत हे रोगहा मन। का होगे बैगिन, मनी ऑर्डर कर दो बाँचे ला। चुप रे रोगहा। अइसे कर ना। कइसे? 2 दिन, 1 महीना बर तोर बेटी ल छोड़ दे रहा, पैसा होही त अमराल जाहूँ। वो देते, देते। ले जा नोनी ओकरे साथ। रा, रा, हमर खल्लारी राज में आबे रे भड़वा। का करबे डोकरी, जेकर बेटी पेट भरा डारथे बैगिन, ते पगला जाथे। ले न मैं दिल लगा के मनी ऑर्डर करहूँ। ए नोनी रे, वो तोर बबा के रिहिस रे, जिहाँ जाबे तिहाँ चिन्हा देबे किसे रोगहा। हाँ, एला भले दे दे भाई। ए रोगहा गोठिया चिन्हा दे। ओ भरदार, चिन्हा देथस, चल इसी गाड़ी निकाल। आबे रे रोगहा, भाग बहरा दहन। कहाँ जाबे ते? हाँ, ये तो दो झिन ल निपटा देहूँ। नहीं, भांचा अनपढ़ गंवार हे, अभी मौका हे। एला बोले रहेंव मोर बेटी ल दूहूँ कहिके। नहीं, यही मौका हे, भांचा ल बोल देथंव। भांचा! कइसे? मैं तोला पूछथंव भांचा। हाँ। एक घर में के सदस्य हन? अब तीन झन बाँचे हन। तीन झन हे ना? हाँ। एक काम कर भांचा, एक 20 एकड़ जमीन हे, हाँ। चार ठन ट्यूबवेल हे, हाँ। तीन मंजिल घर हे। ये दे रे। अरे मैं कमाए धमाए तो सकंव नहीं। हाँ, हाँ। एती तेती होत रहिथंव। हाँ, हाँ। एक काम कर भांचा, ये रजिस्ट्री पेपर लानत हों, तोर नाम में रजिस्ट्री कर देत हंव। ये मोर बेटी ल तैं राख, अउ ये घर ला तैं संभाल। तोर बेटी ल नी राखे सकों ममा, तोर 20 एकड़ जमीन ला राख, अउ तोर में तीन मंजिला घर ला राख, अउ तोर जतका पांच ठन ट्यूबवेल हे ना, तेला राख, अउ तोर बेटी पापनी ला राख, मैं नी राख सकों। का कहे? तोर बेटी ल नी राख सकों। अरे 20 एकड़ जमीन दे तो कोन खाही? मैं तो सकों नहीं, अउ तोला बोले रहेंव कि मोर बेटी ल तोला दूहूं। बाप के जमीन ला नी खांव जी ममा, तोर बेटी पापनी ने चंडाली ने पेट भरा डारे, त मैं ओकर उपलक्ष्य में तो जमीन ला खाहूं। अच्छा, आज ये बोले के एकर मुंह में काबिल नहीं रहिसे, आज ये बोले बर लगत हे। नहीं, एला किसी भी हालत समझाओं, यदि ऐसे नहीं तो मार पीट के समझाऊं, लेकिन समझाऊं। ये मोर से आवाज करथे। भांचा, कैसे? एक गांव में मैं सर नहीं झुके हूं। हाँ। लेकिन आज तोर कर सर झुकात हूं भांचा। मोर बेटी राख ले, अउ ये जो जमीन हे, जायदाद हे, एकर मालिक बन जाते। देख मामा, मैं तोर बेटी नी राख सकों, तोर धन ला नी खा सकों, तोर घर में नी रह सकों, ना तोर पापनिन बेटी संग में मैं बिहाव कर सकों। नहीं रखस? आहा। भाग कुत्ता। देख, अनाप शनाप मत बोल। आ ते उही पतरी म खा के छेद कर। अरे हम छेद नहीं करन, हम जे जगह जाथन ते मेर सोना बन के रथन। तैं सोना बने हे? हाँ। ये सब तोर चाल हे। मोर चाल नहीं होय, तोर चाल हे तोर। देख, मोर तोर घर सगा आए रहे हों ना, बर बिहाव नहीं करते? अभी देत हों ना। हाँ, त अभी देथस ते का, पेट भरा जाही त भांवर पारबे। चुप! मैं तोला बार बार चेतात हों। हाँ। आज अतका जमीन ला दे तो तोर बाप के कर्जा खाए हों। अरे जमीन, जमीन, जमीन। मोर भुजा पूरते नहीं हे, 500 रुपया ये भुजा म कमाथों, 500 रुपया ये भुजा म कमाथों। आज तोर चेहरा ल देख के मोर बेटी न पसंद करत रहिस, आज देत हों तोला, अतका जमीन देत हों फोकट ही। अरे तोर जमीन राखों, ना तोर ओतेक सुंदर बेटी ला मैं मोर से बिहाव कर सकों। नहीं रखस। हाँ, हाँ। इससे खाली निकाल तोर हाँ, चेहरा। जात हन। भाग कुत्ता। जात हन कमीना। मोर कर दिमाग खराब मत कर। काय कर लेबे? अच्छा, काय कर लेबे? काय कर लेबे? देख, देख। साले, ममा होके मारथस बे। कीरा होके मरबे। ते कीरा पर के मरबे, भांचा ल मारत हस। भांचा? ते भांचा नहीं, पापी हस। ते हरस पापी, पापी ते हरस। तोर घर सगा आ रहिस त नहीं देते? अभी नहीं देत हों। हाँ, त अभी तोर बेटी पेट भरा जाही त मैं लेगहूँ। चुप। मोर कर आवाज लगात हस? हाँ, लाज लागत हे। तोला शरम लागत हे? मोला नहीं लागे। मोर सुनो, सुनो, मन्नू के दाई हो, मन्नू गौटिया के बेटी। अभी का लाज लागत हे? चुप कुत्ता। कमीना। ये गली तोर बाप के? हाँ, ये गली तोर हे, तोर घर मेरा। आप बताओ रे, मुरकेट देती। काय मुरकेट में? कोन ला मुरकेट में? अच्छा, आज ते मोला सिखोत हस? एकर बेटी बिगड़ गे, तब मोला ताना देथे। तोला का करबे रे कुत्ता, मोर बिगड़िस। हाँ। अरे, मैं तो हों ना, हाँ। सलामत। तोला का करे बर हे? लक्ष्मण हा सुरफनखा के नाक ला काटिस दई हो, त मोर थैली में गिरिस। अउ एकर बेटी के नाक ला मैनपुर में काटिस, त मैनपुर में गिरिस। कते करा हे? तोर नहीं गिस ना। भाग कुत्ता। जात हन कमीना। आज के बाद ये घर में मत आबे। अरे ते आबे ते, हाँ, मोर चरण में आबे। अरे वक्त बताही। अरे जा, जा। जा कुत्ता। कमीना। का बताओं रे? तोर जैसे कमीना, तोर जैसे गंवार, तोर जैसे। आज तोर बोले पापी, ते कंस अस कंस। एक दिन मोर बोले पारी रही। कोन ह ते आबे? आज मोर घर ला बिगाड़े हस। तोर बेटी छूतही। चुप कुत्ता। जात हन कमीना। घर ला ते बिगाड़े हस। लाज लागत हे। हाँ, मन्नू गौटिया के बेटी, मन्नू गौटिया के बेटी। पे, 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 पे। लाज लागत। हे भगवान। जात हन। ऐसे कौन सा गुनाह करे हो जेकर साले ममा होके दू कोर ला मारे। तुमन ला हंसी आए दई हो। हाँ। टनटनात ले। ये घर ला कोन आग लगाए हे? ये बात ला सही या गलत? भांचा ल भी मार के निकाल देंव, बाई ल मार के निकाल देंव। अउ ये बात सही या गलत, राधा ही बताही। नहीं, जाना चाहिए राधा करा। हे भगवान, ऐसे घर में कोन आके ये घर ला नरक बनाए के? मोला समझ में नहीं आत हे। राधा। हाँ बाबूजी। मैं तोला पूछथंव बेटी, आज पढ़ाए लिखाए छोटे ला बड़े करे हों, आज ये गांव में संस्कार देके आज काबिल। अरे तोर पढ़ाई लिखाई अच्छा से पढ़ी लिखी के आज बड़े से बड़े स्कूल में भेजे बेटी। मैं तोला पूछथंव, तोर जो माँ बोले हे वो बात सही हे? हाँ बाबूजी, माँ जो बात आप मन से बोलिस हे बाबूजी, वो सच बात हे बाबूजी। आज मोर से बहुत बड़ी गलती हो गई बाबूजी। मैं तोला पूछथंव, यही दिन देखे बर मिले हे? नहीं बाबूजी, ऐसे मत बोलो बाबूजी। ऐसे पढ़ात हों मैं। अरे वाह, वाह। बहुत बड़ी गलती हो गई बाबू। अरे गलती तो मोर से होए रे, गलती तो मोर से होए। मैं तोला आज संस्कार ऐसे देंव, तोला पढ़ाए लिखाए, आज चले के काबिल दिखाए, ये गांव में ये ऐसी इज्जत कमात हे। नहीं बाबूजी, ऐसे मत बोलो बाबू। अरे पगली, मैं तो सोचत रहेंव, मोर एक झिन औलाद हे, ये गांव में मोर कतका इज्जत होथे, आज इज्जत ला तैं अइसे पढ़ लिख के संस्कार देथस? नहीं बाबूजी। अरे पगली, अरे तैं, तोर जइसे बेटी रहिगे, ओकर घर में का हो जाही? नहीं बाबूजी, अइसे मत बोले बाबूजी। मैं तो तोला सोचत रहेंव कि आज मोर औलाद हे, मोर घर में आज कतका से मोर खुशी दिही। हे भगवान, हे परमात्मा, अइसे कौन सा सजा कोन करे मालिक? आज मैं का सोचे रहेंव, कहूँ के बेटी बहिनी आही, सुघर डोली सजा के तोर बिदा करही। मैं तो सोचे रहेंव, अरे चंडालिन। नहीं बाबूजी, ऐसी बात नहीं है बाबूजी। मैं मानत हूँ बाबूजी, मोर से बहुत बड़ी गलती हो गई बाबूजी। अरे गलती तो मोर से। हे भगवान, अरे औलाद होके भी औलाद हो गे मालिक। मैं का करके? अरे चंडालिन। अरे तू मोला तैं सोच, अरे मोला तैं सोच लेते रे। मैं कहाँ जाके जीव लगा? अरे स्वर्ग। मैं कहाँ जाके मर जाऊँ? हंसा के क्यों रुलाया रे? रुलाया रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले। हे परमात्मा, आज तैं ये घर ला बना के कइसे उजाड़ दे मालिक? अरे कौन सा गुनाह के सजा मोला देथस भगवान? मैं तो सोचे नहीं रहे। हंसा के क्यों रुलाया रे? हंसा के क्यों रुलाया रे, रुलाया रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। हमर ममा घर बर्बाद होगे। ओकर टूरी पेट भरा डरिस, मामी ल मार के निकाल दिस, भांचा ल मार के निकाल दिस, राधा ल मार के निकाल दिस। अब मोला एक अनन्या से मिलना हे, ओकर गोभारिन से। अनन्या, ए अनन्या। ए, काय किचकिचा, काय जी? अरे, कहाँ गे रहे? ई, मैं तो मातर देखे ल गे रहेंव। मातर ल मत देख वो, हमर इहाँ मातर होगे। ए, का होगे ते मई जी? राधा पेट भरा डरिस, मार के निकाल दिस, मोला मार के निकाल दिस। कोन, बड़े पापा? हाँ, अउ मामी ल मार के निकाल दिस। ये दई, बने होगे, मैं नइ रहेंव ते, नइ त महूँ ल मार रतिस। अब हम अपन घर जावत हन, ते मोर संग चलबे? का कहे, ते घर जात हस? मोर संग जाबे? त सुनत हस? हाँ। तैं तो मोर संग सात जनम निभाए के कसम खाए रहे जी। हाँ। अउ आज तैं मोला छोड़ के जात हस? अब देख, तोर मर्जी होही ना, त मैं तोला पूछे ला आए हंव। मैं तोला पसंद होहूं, तब ते मोर संग जाए बर तैयार हो जा। मैं तोला अब्बड़ मया करथंव जी। मोर घर फूट गे हे, कुछ नइ हे मोर पास। हमन बना के रह लेबो जी, लेकिन मैं तोर साथ जाए बर तैयार हूँ। जाबे ना? हाँ। त अइसे नइ लेगों वो। ये दे मैनपुर में मेला लगे हे मातर के। हाँ। ते दू ठन हार ले आन, जयमाला शादी करहूँ तब लेगहूँ तोला। ले ठीक हे जी। ले ठीक हे, ले आ। देखो नोनी हो, बने नहीं हे, एकर संग जयमाला शादी करत हूँ। हैं? ताली बजाओ, हैं? बने ना टूरी हा। बहुत दिन ले खोजे हूँ। हरि ओम मंगलम गरुड़ध्वज मेंढ पुंडरीकाक्षो तनो हरि नरे नारम भगवानम विष्णु वैकुंठनाथम हरे हरे। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, अरे नवा जिनगी वो मोर संग बिता ले। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, अरे नवा जिनगी वो मोर संग बिता ले, अरे नवा जिनगी वो मोर संग बिता ले। बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ, बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ, नवा जिनगी गा तोर संगे बिताहूँ, नवा जिनगी गा तोर संगे कहाहूँ। अरे नवा जिनगी वो मोर संग बिता ले, अरे नवा जिनगी वो मोर संग बिता ले। हे भगवान, अब मैं कहाँ जाऊँ? आज तो अपन मैं माँ बाप जी के नहीं हो सके, उही मन मोला घर से निकाल दिस। अब मैं जाऊँ तो कहाँ जाऊँ? तेकर ले अइसे करत हूँ, राजू तो हमेशा के तरह मोर इंतजार करत होही, ओकरे पास जात हूँ, अपन ये दुख ला उही ला गोहरात हूँ। तोला देखे बर का मैं जतन करथौं, तोला देखे बर का मैं जतन करथौं, तोर पारा गली म गिंजरत रहिथौं, तोर पारा गली म गिंजरत रहिथौं। तोला देखे बर का मैं जतन करथौं, तोर पारा गली म गिंजरत रहिथौं, तोर पारा गली म गिंजरत रहिथौं, तोर पारा गली म गिंजरत रहिथौं। चल ना यार, ए राधा कहाँ थे, कहाँ जाथे? देख ना, एक हफ्ता हो गे ओकर से मुलाकात होबेच नहीं करिस। आन दे पगली ला, आज ओकर मजा ल मैं बताहूँ। राधा, ए राधा, का होगे जी? हाँ राजू। अरे पगली, आन दिन तो भारी वो हाँसत कूदत आत रहे, आज कैसे होगे, एकदम उदास जैसे दिखत हस? ए राधा। हाँ राजू। अरे का होगे? सुनत हस राजू? हाँ राधा। आज ना। हाँ। आज मोर माँ बाबूजी मोला घर से निकाल दिस हे राजू। कैसे बात करत हस राधा? अरे बिना मतलब के तोला कैसे घर से निकाल दिही? सुनत हस राजू? हाँ। आज जे कारण से मोर माँ बाबू मोला घर से निकालिस राजू। हाँ। वही कारण ला मैं तोला बताए बर आए हूँ जी। ए राधा, अरे तोला का चीज के कमी पड़ी, एक बार तो बोल जी। अरे, फेर रंगना के बात मत कर राधा। अरे का बात हे, साफ सुथरा बता ना जी। सुनत हस राजू? हाँ। मैं ना, हाँ। मैं तोर बच्चा के माँ बनने वाली हूँ राजू। ए राधा, कहीं खा पी के आ गेस का वो? रंग रंग के बात करथस। मैं का खाऊं और का पीऊं राजू? आज जे कारण से मोर माँ बाबूजी मोला घर से निकालिस राजू, वही कारण ला मैं तोला बतात हूँ। आज मोर कोख में जो बच्चा पलत हे राजू, वो तोर हे राजू। ये सब चीज के मत राधा, लेकिन ये सब तक मजाक मत कर। नहीं राजू, मैं मजाक नहीं करत हूँ राजू, मैं सही में, मैं तोर बच्चा की माँ बनने वाली हूँ राजू। अइसे बात बोलथस जी, थोड़ा होश से बात कर। तोला का होगे राजू? ते कइसे बात करत हस? ए राधा, सब चीज के मजाक करे बोले ना, लेकिन ये शब्द के मजाक मत कर। मोर एक बार कसम खा के बोल, जो ही बोले वो सत्य बात है अभी। मैं तोर कसम खा कहत राजू, मैं सही में तोर बच्चा के माँ बने हों। ए राधा, मैं तोला अइसे करही कि नहीं याद राधा। आज तैं मोर दिल ला दुखा दे राधा। अरे पगली, ये गलती करे पहले तोला बार बार सोचे ही राधा। आज तैं अतका बड़ गलती करे, अउ ये गलती के सजा तैं मोला भोगना चाहत हस। तैं कइसे नहीं समझत हस राजू? आज वो दिन ला भूल गेस, साथ जीबो साथ मरबो करके कसम खा ले। आज हमर प्यार के निशानी मोर कोख में पलत हे, आज ओला अपनाए से तैं मना करत हस राजू। ए राधा, तैं जइसे रास्ता में आए हस पगली, तैं वइसे रास्ता मोर इहाँ से चले जा। नहीं राजू, मैं तोला छोड़ के कहीं नहीं जा सकूं राजू। अरे दुनिया में जा, जा कोई जगह मर जा राधा, लेकिन मैं तोला राख नहीं सकूं राधा, तैं मोर नजर से हट जा। भगवान, एला कइसे समझाओं? आज एला का होगे? मैं का करूं, एला का समझाऊं? ए तोला का होगे राजू? आज तैं ये बात ला समझे का? हे भगवान, मैं एला कइसे समझाऊं? ए राधा, हाँ। मैं तोला आखिरी में बोलत हंव जी, तैं मोर नजर से हट जा। नहीं राजू, मैं तोला छोड़ के कहीं नहीं जा सकूं राजू। राधा, एक बार तोला बोलत हंव, तैं मोर नजर से हट जा। नहीं राजू, मैं तोला छोड़ के कहाँ जाऊँ राजू? ये गलती करे कुछ बार बार सोच राधा, आज तक के वो गलती करे, अउ गलती सजा दे। अब ये दुनिया में तोर सिवा मोर कोई नहीं है राजू। अरे पगली, मैं कइसे विश्वास कर लंव, जो तोर कोख में होही मोर औलाद होही राधा। राधा, तैं मोर से हट जा। नहीं राजू, मैं तोला छोड़ के नहीं जाऊँ राजू। मैं तोला राख नहीं सकूँ राधा। नहीं राजू, ऐसी मत बोलना राजू। मैं तोला कइसे समझाऊं? ये हमर प्यार के निशानी है राजू। आज के बाद, आज के बाद तैं मोर लिए मर गे राधा, मैं तोर लिए मर गे राधा। अब आज के बाद तोर शकल भी देखना पसंद नहीं करंव। राजू। हे भगवान, ए आज मोला कौन से जनम के पाप के सजा जे जनम देत हो भगवान। आज मैं अपन माँ बाबूजी के भी नहीं हो सकेंव, अउ जेला मैं अपन तन मन धन से अपन मानत रहेंव, आज वही मोला बीच मझधार में छोड़ के चल दी। अब मैं जाऊँ तो कहाँ जाऊँ, कोन मदद के गुहार? मैं मानत हों कि मोर से बहुत बड़ी गलती होगे, लेकिन ये गलती के सजा बच्चा काबर भुगत हे? एकर का गलती? ये तो अभी ये दुनिया में भी नहीं आय। हीरा ल पथरा जाने, पथरा ल हीरा रे। एकरे सेती मोर जिनगी मा समा गे हे पीरा रे। मोर दुख ला जान जाते, तैं मोला नइ भुलाते। मैं तोर घर मा जातेंव, संग मा जिनगी बितातेंव। मोला तोर संग मया हे रे, मोला तोर संग मया हे ना। हे भगवान, अब ये हालत में कहाँ जाओं? ते गली से कर दूं। ये दुनिया में तो बहुत झन लोग हे जो मोर दुख ला समझही अउ मोर मदद करही। ते गली चली जा। बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ गया। बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ गया। कितना नाजुक है मेरा दिल, उसे क्यों तोड़ दिया। कितना नाजुक है मेरा दिल, उसे क्यों तोड़ दिया। क्या करूं मेरे सनम, गम ने मुझे तोड़ दिया। क्या करूं मेरे सनम, गम ने मुझे तोड़ दिया। मेरे हालात ने रिश्ता गमों से जोड़ दिया। मेरे हालात ने रिश्ता गमों से जोड़ दिया। जाने क्यों लोग मोहब्बत किया करते हैं, हाय। जाने क्यों लोग मोहब्बत किया करते हैं। अब मैं तो अपन गांव से कहीं बाहर नइ गे हूँ। अभी अनजान गांव में मैं कोन ला मदद मांगहूँ? अब मैं तो कोई जानों नहीं। अउ ये दुनिया तो मोर बर अजनबी हे। अब कोन ला मदद के गुहार करूँ? अब कइसे करूँ? मोला कुछ समझ में नइ आत। ते गली तरफ खड़ी रथे, कोई तो अपन जाना पहचाना मिल जाही। अनन्या, ये ददा रे कांटा गड़ा थोरे घर में जात होत रे। ये दई। देख नहीं ते गड़ गया वो। नावा नेवा ने नाने वा शुभ हो जाही का रे। अतेक दिन ले खड़हर परे रहिसे। चल, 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 जल्दी। कोन जनी का? चल, डहर बाट में गड़त हस कांटा खूंटी ला। अबड़ धुरिया हे, रेंगत जाबो। आने से उसकी आई बहार, जाने से जिसकी जाए बहार, बड़े मस्ताने है मेरी महबूबा, मेरी जिंदगानी है मेरी महबूबा। जाही वो, मोटर उतरबे तला बड़ धूर परथे। घात धुरिहा रेंगात आना। ये देख हमर गांव के, या घर जा ले लो, धुनी करल पांव पलोटी परत कथों। तो मौसी बइठे हे वो। ये दे मौसी, नावा नेवा 3 साल में पाए हों, जा पांव पर के आबे मौसी, ओकर जाने पांव छू ले। पांव परत हों मौसी वो। वो दे, बड़े दई हे। इला लटपट पाए हों बड़े दई। ए, पांव परत हों बड़े दई वो। बने हे नी टुरी हा। 3 साल में पाए हों महाकसा। आय, ये दे, तोर देवर मन बइठे हे। अई? पांव परत हों जी। सबो झन के पर ले। 3 साल में पाए हों। बने नी टुरी हा। बने ना? माँ कसम पातर पार बबूर के। ये दे रहा सबो ससुर हे। अई बड़े मन हो। हाँ, धुरिहा परबे। पांव परत हों हो। एको घाव वइसे नहीं करते। ले चला। या अननिया। ए, काय? घर के मोहटी ल देख तो रे, कइसन जाला खुसरे हे। 5-6 साल हो गे बइना। अई, कोनो राहत नहीं तेकर सेती जी। राह न त कते कर बइठा डारहूं तोला। जाला ल झारन दे ले ले। एक ठा गोदरी घला नहीं, हमर दई के गोदरी राखे रे। सब वो फूट गे, ये पूरा फूटी गे वो। अई? ना बइठार हों, गोदरी खोजत हों। नावा नेवा ने नाने थोरे भियां बइठार हों गा। अई, तक रबो त रबो कते मेर। ये दे, एक ठन बाचे हे, नहीं देखत हस। अई ले झिपारी मिपारी बांध के रबो। ले धर दूनो, हमर दई गोदरी हरे। आय बर बने पा माँ कसम। ए सुन ना। आय। लाने बर लाने हस। हाँ। बने मया पीरित करके राखबे नहीं। भगवान कसम रे, तोला मन के भीतरी, करेजा के भीतरी में खुसेर के राखहूं। गौ की? अतका मया करथों। सुन ना जी। हाँ। अब्बड़ दुरिहा रेंगात आनत हस। हाँ, काय? अब्बड़ थक लागत हे गौ की। बइठ। तोर गोड़ हाथ ला रगड़ देथों। दई, गोड़ हाथ ला रगड़े नहीं कहात हों जी। ते थक लागत कथस। ए, बतात हों तोला जी। आज कहाँ थक लाग हे वो? आजेच नाने हों तोला, अभीचे आनत हों, बने गोठियाए बतराए तको नहीं। ए, काय गोठियाबे बतराबे त बता ना जी। बताओ। ए, बता ना। अगन पुस के महीना रानी। अरे लागत हवय भारी जाड़। ये गोदरी मा ओढ़ा ले रानी, ये बचा ले मोर परान। गोदरी मा ओढ़ा ले गोरी, ये बचा ले मोर परान। अगन पुस के महीना राजा, अगन पुस के महीना राजा, लागत हे बड़। गदरी मा ओढ़ा ले। ये गदरी मा ओढ़ा ले गोरी, ये बचा ले मोर परान। ए जी, सुन ना। काय? अब्बड़ जाड़ लागत हे, कहीं ओढ़े उढ़ाए के नहीं हे? अरे ओढ़े नहीं लागे ना। सुनत हस? हाँ। काय? जम्मो गोदरी ल उझार डारे हस। या, सबो गदरी बिगड़ गे वो। बैठ, बैठ। अब्बड़ खुतेल थक के हे गौ की। बैठ। काय बता? सुनत हस? हाँ। अब एको कनी आराम करतेन कथों। अच्छा चल भाई, तोरो मन ल मिले भुलवा। ए अनन्या। ए, फेर का होगे जी? माँ कसम नींद नी परत रे। महूँ ल एकदम छटपटियासी असन लागत गौ की। ले सुत। ए अनन्या। कइसे कर डारबे कथों? माँ कसम। काय? मोला देखते रहती तइसे लागत हे। सुन ना। हाँ? एको कनी आराम करतेन। अच्छा चल भैया। बिना गोठियाबो जी। देख ना दी, ए मैं रेंगत रेंगत कहाँ गे हँव? अब ए गाँव ह तो किचकिच गाँव असन लागत हे। अब ए घर ह घला कुकरी घर असन दिखत हे। तेकर ले अइसे करथों, घर में होही तेकर ले आवाज लगा के देखथों। ए केचकेचा, केचकेचा, ए केचकेचा। अनन्या। ए, काय? फिर मेरा टक। गोदरी लोड, गोदरी। केचकेचा। ओए। ए केचकेचा। काय रे? नहीं जानो दई, काय केचकेचा, केचकेचा कथे। हैं? काय केचकेचा, केचकेचा कहाथे। अबे, अब्बड़ दिन ले घर ला छोड़ दे रहे हंव। अइसने में कहीं बस गे का कहा? माँ कसम। कर दई। काय रे? कहीं तो नहीं दिखे द्वार में। ए, ए, अनन्या, नहीं, एक जगह रहो रे। चुप रह। चल साले कुतरिया, चल। भू, भू कस। रहा तो एकन। कुकुर घला भूकत हे। ये भाई। काय नरिया थे? वहाँ दा भूकत हे। कथे दा हे? माटी दा। छोकरा पिला होक डर रहा था, वाह, डर रहा था, तोल बिहा करे हो रे। ये, कथे दाल देख लेना। हैं? ये बे। ओए, खुल बे। माँ कसम कथे कर रहे रे लौड़ी हे। छाँ, छाँ दे तो। भूकत हे। अभी चा। अरे नींद नहीं परे रही हमार मन के। ये कर रहा। काय मोटी दाल देखबो? ए झांक ना कोनो आय वाय। तोड़ो हम देख पहले। ये दाई, काय बड़े जान खड़े हे। खुल बे, ये कुकुर के मारे हम मर गए। काय खड़े हे रे? ए दरवाजा ल खोलबे त तो जानबे। मोला डर लागत हे। ये दाई। अतेक बिहनिया, खुल बे, माँ कसम कुकुर काकर हे कथ। उकरे घर के। अउ कुकुर ला बांध के राखो। छोकरा पिला होक तें डर्राबे तहन मैं कइसे करहूँ? ता कइसे करहूँ? अई, खइपा ल हेर के देख तो। देख भाई, मोर पीछूच में रबे। खइपा ल उत्ते हेरबे भड़ांग ले पल्ला भाग। अरे ता अतेक दिन ले हम। तुमन हंसी आय, तुंहर घर जातिस त बनतिस। भड़ा। ये दाई, मोर गोसिया लगा से मैं कहाँ करूँ कथों? मैं कहाँ जाऊँ दाई? कइसे करूँ कथों? ये दाई, ये जी। अरे उठ, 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 उठ। मैं मर गया रे, अनन्या। उठ ना जी। मैं मर गया रे, अनन्या। ये दाई, वो नहीं सका दाई। अरे उठा ना रे। ए दादा रे, मोर जांग में कहीं लगाना टूट गए रे। ए दादा, काय रे माँ कसम। भारी बड़ सा सामान हे। खइपा ल हेरबे, पल्ला भागबे के हे? यहाँ पर करिया हे बे। हाँ, लदक दे सबीचे। ये अरे भाई ना, चलो दा। काय रे? ये दाई निच्चट डरपोक नास, मइनसे हे तो। हैं? मइनसे ल घलो डरवा डारथस। अतेक दिन ले हमर घर आने रही, तइहा नी पेलतिस, आजेच कार पेलत हे त। अई, तोर घर, तोर दुआर तें जानबे? मैं का जानहूँ? ओतका दिन ले नी रहे, 5 साल ले तें। फेर कोन टूरी अतेक मुंद रहल हमर घर आथे? हाँ, केचकेचा आए हे कि का आत होही, वो भौजी आने हे कि? गऊ किन? गऊ। ए, जान देख ना कोन हे ते? ने देखत हंव। गोड़ हाथ ह चिन्हे चिन्हे असन लागथे रे। अई, अई, एला का होगे दाई? कइसे करथस जी? ए, ते काबर मुंह कान ला ठेसत हस? अई, का होगे? अरे, का नी होगे बे, एतिया। अई, ते तो जना मना भांवर माछी चाबत हे, कुदात हे, कइसे करथस? माँ कसम। काय? वो टूरी आय तो रे। अई, कोन टूरी दाई? हमर ममा के बेटी पेट भरा का मन के खुसरत हे। मैं का करों दाई? मोर जिंदगी ल खराब करके ते मोला आने हस। ते काबर रोत हस रे मोर विधायक? त ओला काबर लाने हो बे? मैं नी लाने बे, मैं तोला लाने हों, मत रो रे, मोर करेजा टूटत हे रे। त महूँ राखबे, महूँ राखबे। मैं तुही ला राखहूँ रे। त ओला कइसे नांगर फांदबे? मोर सुंदरी मुख डौकी। ओदार घुच लड़ा रथस मोला। चुप ना त रे। कइसे करों? ओला निकाल त राहू मैं, नहीं राहू। फिर ते रो, मत, मत, मोर महतारी की आगी फूंक देते, शरीर रोता तेरे। चुप ना रे। ओला निकाल। साले चुपे होय बरे थो। बड़ा मन हे। चल टूरी राधा। निकल भाई हमर घर ले। हमर डौकी रोवत हे, चल। नहीं। सकय दई, हाँ। उठे नहीं गा, वा दूधी ठन हे त काला उठी। आ तो जी, आने कन। मोला नहीं उसरत हे का? तोला कहाँ उसारही रे मुंडा? आ तो, भाटो आना। गेड़ा भर ला धरबे बहिना। लेगबे त लेग जा तुंहर के, मोला लान डारे जी। अनन्या। काय? माँ कसम, एक झन नी सकत हों रे। दई के चल न सहयोग करबे। कइसे करे बर? आ न मैं बतात। एक डेना ल धर। बने धर जाम के। ये ले। अउ अच्छा तीन घाव हलाबे। हाँ। तान कचाक ले वो मशीन हे तेमेर फेंकबे। त कइसे होही? लइका होही। ये चल, वो कब आनी बानी गोठियाए बर तुही ल उसरथे। मैं आनी बानी के नी गोठियात। सही गोठ ला गोठियात। ए, वो काबर आहे, कइसे आहे कि पूछे ल छोड़ दे हस, अउ एला हला के फेंके ल तियार हो गे। ले, ले, ते पूछ भाई, ले पूछ, मोर ले ज्यादा होशियार, पूछ, पूछ रे, पूछ मोर विधायक, पूछ, ले। राधा। हाँ दीदी। कस या, ये दे आजेच हमन बिहाव करके आहेन बहिनी, अउ ते हमर घर काय करे आहे हस या? सुनत हस दीदी? हाँ। आज मोर माँ बाबू घर से निकाल दिस या, अउ जेला मैं अपन तन मन धन से अपन मानत रहेंव, उही मोला आज बीच मझधार में छोड़ के चल दिस। अब जातेंव त कहाँ जातेंव? तेकर सेती ना, मैं तुंहर घर मदद के उम्मीद से आए हूँ यार। हाँ, हमन तोर काय मदद करबो? उंकर घर नहीं जाते, सुखनंदन घर, हमर घर खुश रहते। सुनत हस राधा? हाँ। देखत हस बहिनी, हमर घर दुआर ह तो जम्मो ओदर भुसक गे हे, हमर करा पइसा कौड़ी नइ हे, अउ तोर का मदद करबो बहिनी? अब मैं तो कोई नहीं जानों यार, अब तुम्हारा परिचित के मैं तुंहरे घर खुसरे हूँ। कुछ तो रे कहीं बड़े घर के बेटी कहीं पहिने पुराए होही त। राधा। हाँ दीदी। त कुछु गहना गुरिया पहिरे हस बहिनी? नहीं दीदी, मैं कुछ नहीं पहने हूँ यार। चल, चल भाई, हमर घर ले निकल। चल, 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 हम चल, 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 चल। ए दाई, वो पीरा म कल्हाथे बिचारी, तेला अउ धक्का धकियात हस। अरे, एको कनी हलाबो त पुचुक ले फेंका जाही कहा। ये देख का कहा वो? कइसे करत रथस कथों? कइसे करत? वो बिचारी पीरा म मरत हे, तेला अउ हलात हस। ले, तिही बता, कइसे करों? अई राधा। हाँ दीदी। त पइसा कौड़ी लाने होबे बहिनी? कुछ नहीं लाने हूँ यार। काला राखहूँ गा मैं, इतने बिहाव करके राखबे। हाँ, त मैं सौंप देथों, चल, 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 तोर बर ठउर मिल गे, वो कोठा म खुसरबे। ये जी। काय? पइसा कौड़ी घला नहीं धरे हूँ कथे। हाँ, त ले ना, बता अब कइसे करों? रहा तो। कइसे करों बनही? कइसे? ओ भइया मांगत हे। अई त दे, अमरा दे ना का? मैं त कहा, भइया, वाह, आ ना गा। लेगबे तो का? ले आ भई। भौजी ये कही त। नहीं हे त नहीं देंव। पूछने वाला भई मैं। ये त मार डारही गा। अई सुनत हे? एकर सुवारी रहतिस न त देतेंव। ओकर सुवारी नहीं। त मैं तोर सुवारी हंव, तहूँ राख लेबे। एला कइसे राखहूँ रे, राख दे त तोला लानतेंव। हाँ, उला कहाथों। त कइसे करों? रहा तो, तोर मामा घर हे त सरी वहाँ पइसा धरास, हाँ। एमे खोंच, ओमे खोंच कहिके। हाँ। पइसा मन कहाँ हे, दे ना। मशीन बिगड़ गे, हमरे घर परे। ये दाई तोर मशीन, ई मशीन ला कहाथस? हाँ, त अउ कते मशीन ला कहूँ? करम फाट गे दाई। कइसे करना हे? अई अउ काला बताऊं? तुंहर घर अब्बड़ कन खेत खार हे कथे, एको ठन धर देन जी। हाँ, त ओला धर, ये दे उबरत हे ये साल 23 में, त तोला खवाहूं, ओला कमा के धुनेला खवा दे। अबे आए हे बिचारी, तेकर मदद ला करेच ला लागही। अले तोर कहना ल मानत हंव। भट्ठा जाबो, भट्ठा कमा लेबो। कथे गा, आगे कलयुग के भेवा, अउ डउका करे डउकी के सेवा। चल, गौंटिया जयराम। जय राम, जय राम। कइसे? कइसे अब्बड़ दिन में आए जी? वाह, 3-4 साल ले रहेंव भइया। वो दू तीन बेर होगे तुंहर घर दहान टूरी खोजत, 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 जे टूरी देखे ते मन मरिच जाबो कहे मोला। का बाजी? फेर एक झन मिलिस भइया, माँ कसम, हाँ। गली में रेंगथे नी, ते नान नान टूरा मन ओकर लुगरा मुड़ियाथे भइया अइसे। अरे बाप रे। इतना सुंदर, इतना सुंदर। त लाने नहीं रहते? घर में आबे ना, मैं खेत जाहूँ तहन जाबे देखे ला। हाँ। रही त नी बने ना। हैं? अहो ले बता कथों का? वो दे मोर खेत उबरत हे नहीं। तोर खेत उबर गे हे। हाँ, त मोला 40-45 हजार रुपया दे भाई, डिलीवरी करहूँ। ते कौआ सही झन गोठिया कर। भगवान कसम बा, डिलीवरी कराना हे मोला। मोर खेत पर राख के ते पैसा दे ना भाई। खेत राखत हों, पैसा भी दूहूं, वो बात नहीं गा। हाँ। लेकिन अभी शादी करके लाने हस। भगवान कसम हे दे, आज के तारीख के 18 तारीख के लाने हों, रात हनीमून नी गे रहे हों। अउ वो डिलीवरी में हो गे। डिलीवरी। तो बड़ा विचित्र गोठियाथस तें ह। बड़ा विचित्र नहीं भैया, सही, सही। आदमी 5 साल, 10 साल बैगा गुनिया डॉक्टरी मक्टरी करथे तब वो ह। वो ह तुंहर असन बर हे, हमर असन बर नहीं होय। त तोर मशीन ह का के मशीन हे? एक दिन वाला मशीन हे। या। हाँ। बने बने बता भाई सही। ये दे गौंटिया, वो लंबा कहानी। हाँ। मैं हा हमर मामा घर के गोभारिन ला प्रेम करके बिहाव करके ले आने। अच्छा, ऊंचे रहे त? हाँ, अउ हमर मामा के बेटी ह पेट भरा डारिस। अब वो आके हमर घर बिहंचे ले, मैं सुत के नी उठे हूँ। हाँ। अब वो आके बइठे। त उही ह डिलीवरी में हे? उही ह डिलीवरी हे। अरे मैं हा अभी लाने हंव ते डिलीवरी में। वो कइसे होही जी? मैं कहथों। अभी हनीमून जाहूँ, ओती ओती जाहूँ त फेर। त अउ तें अभी चले बे? हाँ, तो घर में हे गा। 404 वाला हूँ। अरे अभीच्चे नहीं हो सके। दे दे गौंटिया, तोर हाथ पाँव जोरत। अउ लटपट तो टुकना कटाइस रे दादा मोरे दे, इलेक्शन के मारे बंद हो गे रहिस हे। आय बात बंद हो गे। हाँ। त नहीं हे। नहीं हे। अउ वो तो गौंटनी रहती त 20-25 हजार दे देते। त तें काबर गौंटनी ले चाबी ल धराथस जी, तोर चाबी ल? तब कइसे करबे रे भैया? वही दे तो हम उपाय नहीं धरान। अभी हम ओकर हो के नहीं हे त? अभी नहीं हे भाई। बड़ा मुश्किल, अतेक बड़ गाँव गौंटिया हो के। त कइसे करबे, समय कीमत हे रे भैया। ले। पैसा मिल गे? खेत धरइया नहीं, पैसा मिल गे। अई, त तें मोर बर काबर भड़कत हस जी? काबर नहीं भड़क हूँ? ओला मैं बलाए हूँ। ये नहीं बलाए हे त कोन बलाइस? अई, ये मोर बर कइसे झझवाथे कथों? अब बता काय करहूँ तेला। सुनत हस? हाँ। एक घर गौंटिया घर नहीं दिते का जी? मोला सुन। हाँ। तोर जेवर गहना ल दे सब ला। मोर जेवर गहना ल कथस? त बेचहूँ त तो डिलीवरी कराहूँ। अई त ये जमो तो गारंटी वाला हे जी। तोर सबो गारंटी हे? हाँ। तहूँ गारंटी हस? त कइसे होगे? कोन जानी लइका होबे धुन नहीं ते। कइसे तो गोठियाथस कथों? सुनत हस? हाँ। एक घर गौंटिया घर नहीं दिते का होय जी? हाँ। ए मैनपुर में जाबो, घरो घर जाबो, दाई दीदी घर एकर दुख ला बताबो ना, काकरो दया लागही ते देबेच करही। ये दे रे अनन्या। कइसे? जेन ह गलत रास्ता में रेंगथे, गलत चाल चलथे, तेला कुकुर ते कुकुर, आदमी ते आदमी, कुकुर तक ह नी भाय। एला कोन दी? फांसी हो या नी भाय। सुनत हस जी? अतेक बड़ हमर छत्तीसगढ़ हे, हमर भारत देश महान हे, अतेक बड़ हमर भारत देश दयालु अतका हे नहीं, त दुखियारिन ल ना देख के जरूर दिही जी। ए ह नी जानस वो एकर चाल ला। का हो गे? काय कहे जानथस? रेमटहा, चिपरहा, गुनघुटहा, हैं? सरहा, आज सरहा घर काबर आए होही? एकर सेती आए हे, ये ह मोर सब ला जानत हे। पर घर नी पेलती। अपन होके तैं छोड़े मोला, आते हो अकेला बताते हो। अपन होके तैं छोड़े मोला, आते हो अकेला बताते हो मोला। लबरी रे, दगा दे के मारे बीच हिरनी फंसे तोर जाल मा, कीरा परे तोर जाल मा। हिरनी फंसे तोर जाल मा, कीरा परे तोर जाल मा। तोरी लबरी रे, दगा दे के मारे बीच। ले, चल, चल तो। कइसे करत रथस कथों? धीर लगा के नहीं उचास? ले उठाव ते गरू ला। उठिस। ए दादा, रेंगे नहीं सकत हे रे। ओकरे सेती त कहत हों, अउ ते हला डारत हस लइका ला। हलाबो नहीं। हमर मन के दई कइसे रिहिस होही? मैं हमर दाई ह गा, मोला गर्भवती रहिस नी, त हमर ददा ह सुन कर गिस मेहरइन पारा। ओती कात ले हमर दाई मोला भस ले हो दे रहय। आजकल के माईलोगन मन कहाँ बिना हॉस्पिटल जाए बिना नहीं होय। हाँ? चल, देखो, देखो दाई हो, एला अगर डिलीवरी कराहू त भाई मैं नहीं कहत हों, अउ नहीं कराहू तेला काय करहूँ? कोई देने वाले गरीबी न दे, कोई देने वाले गरीबी न दे। कोई देने वाले गरीबी न मौते दे दे मगर बदनसीबी न दे। कोई देने वाले इहाँ तुमन दिहा मैया, उहाँ तुमन पाहू। इहाँ तुमन दिहा मैया, उहाँ तुमन पाहू। उहाँ तुमन पाहू मैया, उहाँ तुमन पाहू। मौत दे दे मगर, मौत दे दे मगर बदनसीबी न दे। कोई देने वाले गरीबी न दे। बोल शंकर भगवान की जय। अनन्या। काय जी? सही बात बोले वो। ए मैनपुर के दाई दीदी भाई बंधु मन, अतेक मयारू हे, ए टूरी के दुख ल देख करके धन बहुत ढेर सारा पैसा आज एकर डिलीवरी कराए बर दे हे। सही बात। भगवान से इच्छा करथन, जे समय में दुख मिलही, वो समय भगवान इकर मन के दान दाता के मन ला पूरा करही, अटके हुए काम इकर पूरा करही। और ये टूरी ला आशीर्वाद दे हे, दाई हो, मैं 2 मिनट के अंदर में एकर डिलीवरी करा के लानत हों। टूरा होत हे का टूरी होत हे, अउ एकर गोसइया कहाँ हे? हमर घर खुश रहे। 2 मिनट के अंदर में। चल टूरी। हेलो। रविदास जी।